अस्सलाम वालेकुम। अॼु आऊं तव्हां लाइ होममेड KFC चिकन स्टाइल में खणी हाज़िर थियो आहियां। 2 टेबल स्पून असीं ऐड कंदासूं रेड चिली पाउडर, cumin पाउडर 1 टेबल स्पून एंड coriander पाउडर जेको धाणा 2 टेबल स्पून असीं ऐड कंदासूं। गार्लिक 1.5 टेबल स्पून असीं ऐड कंदासूं। जेको आहे थूम ऐं 1 चमचो असीं ऐड कंदासूं ब्लैक पेपर ऐं बसर आल्सो असीं ऐड कंदासूं 1.5 टेबल स्पून ऐं उन खां पोइ 2 टेबल स्पून तव्हांखे ऐड करिणो आहे विनेगर। तव्हां नीबू बि 2 खां 3 टेबल स्पून ऐड करे था सघोसि ऐं 2 टेबल स्पून हाणे असीं ऐड कंदासूं मस्टर्ड सॉस जो। सॉल्ट टू टेस्ट, तव्हां पंहिंजे टेस्ट जे मुताबिक़ लूणु विझी था सघोसि। ही सभु इंग्रेडिएंट्स ऐड करण खां पोइ हाणे असीं चिकन असां जेको 2 किलो 2 kg वरितो आहे उन खे वेरी वेल मिक्स कंदासूं। ही चिकन जो मूं स्किन साण वरितो आहे। 2 कलाक असीं मैरिनेशन करण लाइ रेफ्रिजरेटर में रखंदासूं। अचो त जेको आहे हाणे ॿियो प्रोसेस था कयूं। मूं ही कॉर्नस्टार वरितो आहे 150 ग्राम ऐं उन में 3 कप लॻभॻि आहिनि असांजो माइदो उन में ऐड कंदासूं ऐं 1 टेबल स्पून असीं बेकिंग पाउडर जो बि न जेको माइदो आहे ऐं कॉर्नस्टार उन में ऐड कंदासूं। पोइ असीं ऐड कंदासूं सॉल्ट। तव्हां हुते बि सॉल्ट ऐड करे आया आहियो त बी केयरफुल। हाणे असीं कुझु हिन में ॿिया बि स्पाइसिस ऐड कंदासूं लाइक ब्लैक पेपर जेको ॻाढ़ा मिर्च तव्हां पंहिंजी टेस्ट जे मुताबिक़ बि ऐड करे था सघोसि छो जो हुते बि असीं ऐड करे चुका आहियूं। हीअ जेको आहे ॻाढ़ा मिर्च मूं तक़रीबन लॻभॻि 1 चमचो मूं ऐड करे छॾियो ऐं गार्लिक पाउडर आल्सो ऐड कंदोसांसि। हाणे हिन खे जेको आहे वेरी वेल मिक्स कंदासूं ऐं ही मूं 5 खां 6 बेदा वरिता आहिनि। सो बेदा सॼो प्रोसेस हाणे जेको आहे अचो त कयूंसि था। हाणे असीं माइदे में विझंदासूं चिकन ऐं उन खां पोइ असीं ऐड कंदासूं एग्स में जेको बेदा असीं बेदनि में असीं ऐड कंदासूं जेको आहे मुर्गी। हाणे असीं सेम प्रोसेस टोटली जेको 2 kg आहे मुर्गी सेम प्रोसेस असीं कंदासूं। सेम पोइ शुरू में जेको आहे असीं माइदे खां पोइ बेदनि में पोइ असीं साइड में रखंदा वेंदासूं। ईअं लॻभॻि असां सेम प्रोसेस करे असीं पंहिंजो चिकन जेको आहे फ्राई कंदासूं। चिकन त ॾिसो था असां टोटली रेडी करे छॾियो। हाणे त जो जेको आहे चिकन असीं फ्राई था कयूं। बिल्कुलु असांजो ऑइल हीट ते आहे। तव्हां 5 खां 6 मिंटनि में पोइ तव्हांखे मीडियम फ्लेम ते करिणो आहे। 12 खां 13 मिंटनि में असांजो चिकन जेको आहे तव्हां ॾिसी था सघो सो डिलिशियस रेडी थियण ते आहे। लॻभॻि हिन खे जेको आहे तव्हांखे 12 खां 13-14 मिंटनि में ई वेरी वेल सो जूसी चिकन रेडी थी तव्हांखे मिलंदो। अचो त कंहिं छाणी में हिन चिकन खे असीं कढूं था। बिल्कुलु असांजो चिकन जेको आहे रेडी थी चुको आहे। असीं पंहिंजो चिकन छाणी में विझंदासूं ऐं सेम प्रोसेस उअं ई थींदो जेको आहे बकाया चिकन असीं बि पचाईंदासूं। उमेदु आहे त हीअ तव्हांखे असांजो रेसिपी पसंदि आयो। असां सर्विस में बि सर्व करे छॾियो। इंशाल्लाह कंहिं नेक्स्ट वीडियो में तव्हां सां नेक्स्ट रेसिपी सां मिलंदासूं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़। जिथे बि